असम चुराईबारी पुलिस ने त्रिपुरा से असम होते हुए बाहरी राज्य में जाने के रास्ते बड़ी मात्रा में भांग के पत्ते जब्त की। हालांकि इस बार असम चुराईबारी पुलिस 1000 और 1500 किलो नहीं बल्कि कुल 4728 किलो गांजा जब्त करने में सफल रही। रबर की शीट से लदी लॉरी को असम चुराईबारी पुलिस ने अगरतला से चुराईबारी तक राष्ट्रीय सड़क पर राज्य को पार करते हुए पकड़ लिया, जब त्रिपुरा के सभी थाने बिस्तर पर सोए हुए थे। हालांकि ये कहा जा सकता है कि असम पुलिस ने हाल के दिनों में सबसे बड़ी सफलता हासिल की है। बेशक तस्करों को ये नहीं पता होगा कि असम पुलिस एक अपवाद है, भले ही वे त्रिपुरा पुलिस की वर्दी खरीद सकते हैं। बताया गया है कि कल यानी सोमवार की रात करीब 1 बजे अगरतला से त्रिपुरा के सभी थानों को पार करते हुए असम के चुराईबारी पुलिस चौकी में घुसते हुए रबर शीट से लदा एक 10 पहिया वाहन AS01 FC 1894 नंबर जा रहा था। पुलिस ने जब्त कर बड़ी मात्रा में गांजा की तलाशी ली। हालांकि इतनी बड़ी मात्रा में गांजे की पत्ते की बरामदगी का नेतृत्व प्रभारी और ऑपरेशन के कप्तान निरंजन दास ने किया। हालांकि ये बार बार साबित हो चुका है कि त्रिपुरा पुलिस से बच निकलने पर भी असम चुराईबारी पुलिस से बचना संभव नहीं है, लेकिन इस दौरान आम लोगों ने इसे स्वीकार भी किया है। प्रभारी ने बताया कि इतनी बड़ी मात्रा में जब्त गांजे की कालाबाजारी मूल्य 4 करोड़ 72 लाख रुपए है। हालांकि इस यात्रा में चालक भागने में सफल रहा, लेकिन असम पुलिस ने NDPS एक्ट के तहत मामला दर्ज कर उसकी तलाशी जारी की है। सर्वप्रथमे आमार माननीय SP श्री पद्मनाभ बरुआ ओनाके आमी कृतज्ञता जानाई। संगे माननीय हेडकोয়ার্টার DSP श्री गीतार्थदेव शर्मा और एडिशनल SP हेडकोয়ার্টার श्री पार्थप्रतिम दास। स्पेशली SP सर আমাকে যখনই পান আর কি দেখা হয় বা ফোন যুগে উনি সবসময় আমাকে উৎসাহিত করেন যে নার্কোটিক সাবস্টেন্স ধরার জন্য আর কীভাবে ধরতে হয় এই বিষয়ে আমার সবসময় উনি একটা ব্রিফিং করে থাকেন আর কি। তো সেই মতে আমি অনেক সাফল্যতাও পেয়েছি। আর আজকে সন্ধ্যার দিকে এখানে গাড়িটির নাম্বার হচ্ছে AS01 FC 1894। গাড়িখানে ত্রিপুরার দিক থেকে আসছিল আর আমাদের চুরাইবাড়ি গেটে আসার পরে আমরা গাড়িটা থামার পরে ওখানে খুব ট্রাফিক জ্যাম ছিল। সেই ট্রাফিক জ্যামের সুবিধা নিয়ে সেই গাড়ির চালক আত্মগোপন করে। তো আমরা গাড়ির পাশে আসার পরে গাড়ি দেখছি আর ড্রাইভার নেই, তখন আমাদের সন্দেহটা আরও বৃদ্ধি হয়। তখন আমরা ওখানে ইন্ডিপেন্ডেন্ট উইটনেস এবং BDR সম্মুখে তো আমাদের সন্দেহ আরও বৃদ্ধি হয়। তাই আমরা গাড়িটা ইন্ডিপেন্ডেন্ট উইটনেসের সম্মুখে এবং মিডিয়ার লোকও ছিল, তো গাড়িখানে আমরা তালাশি করে গাড়ির থেকে আমরা অবৈধ 4 টন 7 কুইন্টাল 28 কেজি গাঁজা আমরা উদ্ধার করেছি। তো কেজির হিসাবে হচ্ছে 4728 কেজি গাঁজা, যার বাজার মূল্য কালো বাজারের মূল্য কত হতে পারে? বাজার মূল্য হচ্ছে 4,70 লক্ষ টাকা। তো কোনো এই মর্মে আমরা এখানে কেস রুজু করেছি, কিন্তু কোনো কাউকে আমরা করায়ত্ত করতে পারি। ইনভেস্টিগেশন চলছে। এখন ওদের কথাটা আমি সঠিক বলতে পারবো না, এই কারণেই কারণ ওদের জুরিসডিকশনটা আমাদের জুরিসডিকশন আমাদের আলাদা। ওরা কীভাবে কাজ করে এটা ঠিক আমি অবগতও না, কীভাবে গাড়ি আসে এদের ওই দিক থেকে। আমরা তো আমাদের কাজ আমরা খুব সিনসিয়ারলি করি, যার জন্য আমরা সফলতাও পাই। আর এর আড়ালে আমাদের SP স্যারের খুব বড় একটা ভূমিকা আছে। উনি খুব আমাদের সঙ্গে এই